औज़ुबिल्लाहि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां ऑन द डायरेक्शंस ऑफ ऑनरेबल मिनिस्टर चयो उन्हनि जो ही विजन हुयो त असां फेशियल रिकग्निशन जी तरफ़ वञूं एंड असांजे सेक्रेटरी साईं ज़ाहिद अली बासी साहब साईं जन जी डायरेक्शन ते असां पूरी सिंध में वेरिफिकेशन ऐं रजिस्ट्रेशन जे अमल खे पूरो पिया कयूं, प्रोसेस में आहियूं। हिन में डिफरेंट इज़ला थी विया आहिनि ऐं हींअर असां अॼु जामशेर ज़िले में आया आहियूं ऐं जामशेर ज़िले में असां स्टार्ट कयो आहे ऐं सुबुह खां अल्हम्दुलिल्लाह लेडीज़ जो थी चुको आहे। हींअर असां मर्दनि जो स्टार्ट कंदासीं। फेशियल वेरिफिकेशन जो जेको हीउ निज़ाम आहे, इन निज़ाम ते काफ़ी माण्हुनि जा कुझु रिज़र्वेशन्स बि आहिनि ऐं उन रिज़र्वेशन जे हवाले सां मां कुझु ॻाल्हियूं चवां त पहिरियों जेको निज़ाम असांजो हुयो, पहिरियों शुरूआत जॾहिं कईसीं असां मॉनिटरिंग जी, त उन में असां कयो होसीं त थंब इम्प्रेशन लॻंदो। थंब इम्प्रेशन में ईअं थो थिए माण्हू महीने में हिकिड़ो दफ़ो वञे थो मॉनिटर, उन खां पोइ नथो वञे, त उनजी मॉनिटरिंग सही तरह सां थी नथी सघे। त ट्रांसपेरेंसी खे ॾिसंदे ऐं असां ॾिसूं त डेली बेसिस ते हर कंहिंजी अटेंडेंस लॻे, त असां फ्रेम्स जो ई निज़ाम मुतारिफ़ करायो आहे। हिन फ्रेम्स में ईअं थींदो आहे, सुबुह जो कोई बि टीचर जेके स्कूल आहे हुनजो उते वञे थो त पंहिंजी मोबाइल ते फेशियल रिकग्निशन सां पंहिंजी अटेंडेंस लॻाईंदो। उन मोबाइल खे असां जियो फेंसिंग करे लॉक कयो आहे उनजे कोऑर्डिनेट सां, जेको उनजो स्कूल हूंदो। ऐं ॿियो जेका टीचर जी जेका डिवाइस आहे उहा बि लॉक हूंदी उन सां ई। ऐं ॿियो इन सां असां इहो बि कयो आहे त पहिरियां हिकिड़ो असां वटि इशू ईंदो हुयो त जेका बायोमेट्रिक थी शुरू में, त उन में असां जियो फेंसिंग त कई हुईसीं, पर उहा ऑफलाइन न हुई। हिन वारे असां हुनखे ऑफलाइन बि कयो आहे। ऑफलाइन करण जो मक़सदु इहो आहे त जॾहिं बि हुनखे वाईफाई जा कनेक्शन्स ईंदा या हुनखे मोबाइल जा कनेक्शन्स ईंदा ऐं उहा सॼी जेका बि डेटा हूंदी उहा हुन में सिस्टम में फ्रेश थी वेंदी। हिन निज़ाम खे असां अॻिते हली करे विद द पैसेज ऑफ टाइम, ॾिसो AI जो दौरु आहे, पूरी दुनिया जेका AI जी तरफ़ वञे थी ऐं असां बि चाहियूं था हुन टेक्नोलॉजी जो फ़ाइदो वठूं। ऐं हिकिड़ो वॾो क़दम आहे त कैबिनेट में ही पेश थी आहे, उते 3 दफ़ा हुन जूं असां प्रेज़ेंटेशन्स ॾिनियूं ऑनरेबल मिनिस्टर साहब एंड सेक्रेटरी साहब, ऐं सभिनि खे इहो सिस्टम वणियो। हीउ सिस्टम वणियो न, बल्कि विद द पैसेज ऑफ टाइम तव्हां ॾिसंदव त गवर्नमेंट जे सभिनी इदारनि में इहो साॻियो ई फ्रेम सिस्टम इंशाल्लाह मुतारिफ़ थींदो, जंहिं ते काफ़ी इदारनि कमु करणु शुरू करे छॾियो आहे, डिफरेंट डिपार्टमेंट्स। ऐं डिफरेंट डिपार्टमेंट्स इन खे ॾिसनि था त एजुकेशन डिपार्टमेंट काफ़ी अॻिते अचे उन्हनि खां ही नयूं नयूं टेक्निक्स जेके आहिनि उहे मुतारिफ़ करायूं, त वाई नॉट हुई। त उन जे करे हाणे इहो साॻियो ई मोस्ट लाइकली तव्हांखे, हाणे मां नाला नथो खणां उन्हनि डिपार्टमेंट्स जा, दे हैव ऑल्सो स्टार्टेड दिस वन। सो पहिरियों चवंदा हुया उस्ताद असां ते तजुर्बा था थियनि ऐं ॿियनि डिपार्टमेंट्स ते नथा थियनि, त होपफुली यू विल सून सी के डिफरेंट जेके डिपार्टमेंट्स आहिनि उहे साॻियो ई इहो फ्रेम जो सिस्टम खणी करे डिफरेंट हंधनि ते मॉनिटरिंग स्टार्ट करे छॾींदा। एजुकेशन में इन लाइ सभिनि खां पहिरियों जो एजुकेशन ॾिसो 43,000 प्लस स्कूल्स आहिनि। असांजो जेको पेरोल आहे तक़रीबन 2,07,000 जो आहे ऐं उहो मे बी जेको आहे न विद द पैसेज ऑफ टाइम वधंदो वञे थो न। हींअर असां वटि उस्ताद तक़रीबन 1,68,000 तक़रीबन उस्ताद आहिनि। सभिनि खां वधीक जेका हायरिंग थी आहे लास्ट फ्यू ईयर्स में, यानी 5 सालनि में जेका ॾिठो वञे, उहा थी आहे एजुकेशन डिपार्टमेंट में 95,000 एंड देट टू ऑन द मैरिट। IBA जे थ्रू मैरिट ते थी, NTS जे थ्रू थी, हेड मास्टर जेके आया उन्हनि सां असांजो हींअर सॼो जेका एजुकेशन लॻी पई आहे न इमरजेंसी, उन एजुकेशन इमरजेंसी जे तनाज़र में एवरीबडी इज़ लाइक के एजुकेशन पंहिंजे सिस्टम खे बहितर कयूं, छो जो मुस्तक़बिल जा महिमान असांजा ॿार आहिनि न। असांजे जेके उस्ताद आहिनि नवां आया आहिनि जेके, उहे काफ़ी जेके तव्हांजा इंजीनियर्स आहिनि, उन में काफ़ी अहिड़ा आहिनि जेके डिफरेंट जेके डिपार्टमेंट्स खां आहिनि, मेडिकल जा इवन तव्हां वटि जेको न आया आहिनि। त उन्हनि सभिनी खे जेका असां ॾिसूं था सुठो पंहिंजी पंहिंजी फील्ड में पढ़ाइनि था पिया। इवन डायरेक्टर साहिबान जेके असांजा आहिनि, ॾिसो केतिरा सीरियस आहिनि इन मामले ते। डायरेक्टर देमसेल्स आर देयर। असांजा 2 डायरेक्टर सेकेंडरी बि हिते आहिनि, डायरेक्टर प्राइमरी बि आहिनि, 2 DOs असांजा हिते आहिनि। असांजी टीम आयल आहे उतां मॉनिटरिंग गाज़ी साहब सां गॾु, मदन राम गॾु, मैडम CMO फरानाज़ हिते आहे। त इन सभिनि सां गॾिजी करे असां ई सिस्टम खे बहितर करणु चाहियूं था। आई एम रियली थैंकफुल टू द टीचर्स एज़ वेल कि हुननि जूं जेके तंज़ीमूं आहियूं, हुन जेके हुननि जा उस्ताद आहिनि, उन्हनि सभिनी ॾाढो पॉज़िटिव रोल हिन में प्ले कयो आहे। गर्मी आहे, वी अंडरस्टैंड, ऐं उन गर्मी खे ठीकु करण जे लाइ या बहितर करण जे लाइ असां इक़दामात बि वरिता आहिनि। उन में असां एम्बुलेंस बि बीहारी आहे, मेडिकल फैसिलिटी असां ॾिनी आहे, थधो पाणी आहे, मिठो पाणी आहे। उन सां गॾोगॾु इवन देन असां शुरू बि कोशिशि कयूं था सुबुह जो तक़रीबन 7:30-8 बजे तां स्टार्ट था कयूं, त जीअं कंहिंखे तकलीफ़ न थिए। प्रोसेस आहे, उन में थोरी घणियूं तकलीफ़ूं थींदियूं आहिनि, असां सभु गॾिजी बर्दाश्त कंदासीं त हीउ सिस्टम कुझु बहितर थींदो ऐं इनशाला बहितरी तरफ़ वञूं था। ऐं अलाह सां ख़ैरु कंदो त जेको विजन ॾिनो आहे असांखे पंहिंजे मिनिस्टर साहब एंड सेक्रेटरी साहब, इनशाला इन विजन खे पूरो कंदे असां हीउ सॼे अमल खे महीने जे अंदरि पूरो कंदासीं। ऐं उन खां पोइ असां ट्रेनिंग्स कराईंदासीं जेके टीचर्स हूंदा ऐं एडमिनिस्ट्रेशन जा जेके मामलात हूंदा उन में। हिन सां गॾोगॾु असां फेशियल रिकग्निशन जेका हीअ ऐप आहे, हीअ सिर्फ़ु इहो न आहे त तव्हांजी सिर्फ़ु अटेंडेंस थी लॻे। हिन सां असां कोशिशि इहा कई आहे त हिन खे आहिस्ते आहिस्ते एम्बेड कंदा वञूं डिफरेंट पोर्टल्स खे। डिफरेंट पोर्टल्स यानी तव्हां सभिनि खां पहिरियों तव्हां लीव जी ॻाल्हि कयूं, टीचर्स खे इहा आसानी थींदी
त हू पंहिंजी मोबाइल तां पंहिंजी लीव अपलोड करे सघंदा, लीव ऑफ एनी काइंड एज़ पर्सन लीव रूल्स। उन में कंहिंखे केतिरो अख़्तियार आहे त करे सघे थो, लाइक जेकॾहिं हिकु ॾींहं जी कैजुअल लीव आहे जेका हेडमास्टर खे अख़्तियार आहे एज़ पर रूल, त उहो पवंदो। जेकॾहिं तव्हां महीने जी लीव वठो था त तव्हांखे उहा टीओ उनखे फॉर्वर्ड कंदो, डीओ उनखे फॉर्वर्ड कंदो विथ अ स्पेसिफाइड टाइम, डायरेक्टर फॉर्वर्ड कंदो केरु सेक्रेटरी, छो जो ऑथराइज़ेशन हुन वटि आहे एज़ पर द रूल्स ऑफ बिज़नेस इन एज़ पर द लीव रूल्स। त जेके ऑथराइज़ेशन्स आहिनि उहे साॻियूं ऑथराइज़ेशन्स उहे ई रहंदियूं, पावर सभिनि जा उहे ई रहंदा, बट असां उन स्टेप्स खे सभिनी खे कंप्यूटराइज़्ड टेक्नोलॉजी जो इस्तेमालु कंदे असां हिन तरफ़ खणी था अचूं। सभई जेके टीचर्स आहिनि उन्हनि पंहिंजूं यूज़र आईडीज़ एंड पासवर्ड्स बि ठाहिया न, उन ठाहिण जो मक़सदु सिर्फ़ु इहो हुयो त उहे सभु पंहिंजी डेटा खे चेक कनि न। कुझु माण्हुनि जी डेट ऑफ बर्थ ग़लति लिखियलु आहे, पोइ अॻिते हली करे हुननि खे पेंशन वठण में इशूज़ था थियनि। असांजो इहो चवणु आहे त तव्हां पंहिंजो डेटाबेस ते अचो, यूज़र आई डी एंड पासवर्ड ठाहियो, ॾिसो त तव्हांजो नालो सही लिखियलु आहे, तव्हांजे पीउ जो नालो, तव्हांजे मुड़ुस जो नालो सही लिखियलु आहे। तव्हां सम्झो था तव्हांजी डेट ऑफ बर्थ जेकॾहिं ग़लति लिखियलु आहे त अॻिते हली तव्हां लाइ प्रॉब्लम थींदो न। उन खां बहितर इहो आहे हींअर तव्हां पंहिंजो पाण उन शइ खे ॾिसो, इन केस तव्हांखे लॻे थो त का शइ ग़लति थियल आहे त तव्हां उनखे अपलोड कयो, उते असां अपलोड जो ॾिनो आहे, तव्हां पंहिंजा डॉक्यूमेंट्स अपलोड कयो, लेटर ऑन द HRMIS उनखे वेरीफाई कंदो, वेरीफाई करण खां पोइ तव्हांजे सिस्टम में नालो सही थी वेंदो। कुझु जेके अनासिर आहिनि जेके मिसाल ॻाल्हि नथा करे सघनि नौकिरी, या फॉर एनी रीज़न दे आर नॉट कमिंग टू द स्कूल्स, उन्हनि जे करे हिकिड़ो वॾो जेको पार्ट आहे जेको 90+ आहे परसेंट, असां उनखे ख़राबु नथा थी सघूं न। त उहे जेके 90+ असां गॾु बीठा आहियूं त उहे 10% खे असां अलॻि करणु था चाहियूं। ही सॼा सिस्टम्स उन जे लाइ ई आहिनि त असां हिन सिस्टम खे बहितर कयूं ऐं ॿियनि जे लाइ रोल मॉडल थियूं, ॿिया जेके डिपार्टमेंट्स आहिनि उन जे लाइ रोल मॉडल। थैंक यू सो मच।